सबसे पहले तो बताओ कि हमारा के जाना था भाई, हाथ उठा के आए इतने आदमी 1 2 3 4 5 है बस 10 गो। अच्छा इन्हें बड़ा तो सबसे पहले बताते चलते कि आई हम राउर गांव के एगो छोट गायक एगो छोट बबुआ सेवा बबुआ नाम से प्रचलित है और आप सबके भाई एक एक करके तो गोर ना लग सके नहीं तो एजा से स्टेज के माध्यम से गोर लगाता नहीं आशीर्वाद दे दी ताली के माध्यम से आए हाय एगो हमार गाना देखली हो रेवा लोग रे भोले बाबा पगली छोड़ गई ससुराल की कैसे तोहर दुआरा और भाई के गाना हो के सुन ले बज रहा हाथ उठा के बताओ भैया गाना में तो सब सुन ले वाला था तो एक बार ताली के साथ कहे के बा एगो लइकवा के दिल टूटल बा लइकवा कहता बाबा भोलेनाथ के द्वारी पर जाके किए बाबा हम पिछला सोमवारी के आइल रहनी है पिछला सावन में आइल रहनी है तो पगली के साथे आइल रहनी है जेकरा से हम प्यार करत रहनी है ए बाबा इस सावन में वो हमरा के छोड़ के जाती है अब बतावा चल गई अभी दीवाना के का हाल होई ऋतिक भैया बाबा के भीड़ी जाके लइकवा कहता ए बाबा कि भंगिया धतुरवा हो भोले बाबा तोहरे चढ़ाईबो हमार फोल्डर कॉपी चैनल आइल बा रेवा लोग ये चैनल के माध्यम से हमरा के देखत स्टेज शो में तो इस चैनल के माध्यम से ये हो गाना आई अल्लाह के बाद कहता हो भोले बाबा जनुआ छोड़ गई ससुराल की कैसे तोहर दुआरा एगो चाहत करता नहीं विजय भैया कि एगो हमरा संगे मॉडल दे दीजिए हम एगो एक्टिंग कर सके कहीं कि कैमरा में अच्छा लगे अगर एक्टिंग हुई तो का हो फोल्डर भैया स्टार्ट कर के वीडियो ने आवे देखा लइक बात कहता कि गिरनिया ए भोले बाबा पगली छोड़ गईली ये पगली कल कतरने कि हम तोहार है आज कहता है कि हम ओकर है एकर है बतावा ऐसा लड़की जात धोखेबाज होत ले भैया एहे माध्यम से लइका कहता ओ भोले बाबा पगली छोड़ गईली ससुरा
गए रहने हैं यूट्यूब पर बहुत ज्यादा वायरल भइल हो। लेकिन कहता कि जान के कि कन्या दान से पहले परनवा भले लहो हेलो राहुल सिंह पिता रत्नेश सिंह जी हैं, वो गोलू जी का इंतजार कर रहे हैं। जहान के कन्या दान पहले परनवा देखिए लेके बात होता कि ये भोले बाबा इता राउर करिश्मा हाँ राउर आशीर्वाद हाँ के सेवा बबुआ राउर गांव के समाज के लड़का वैशाली जिला के लड़का ये गाना के पूरा सोशल मीडिया पर तहलका मचा देना। गाना तो हम कहले रहनी लेकिन उम्मीद रउआ लोग से लागल आला सकी अगर ये गाना ट्रेंडिंग में हो जाए तो रउआ लोग के खातिर वायरल हो जाए। देखिए लड़का कहता ये ने हो मकानी ए बाबा ए भोले बाबा पगली छोरी गई। हाइट तनी छोटा बा लेकिन कोनो बात नहीं है। ससुराल की कैसे अगर अच्छा लगा ले तो पहले ताली बजा दो तब गाय में आगे गाना एकदम जोरदार ताली उठा के बढ़िया से। उन्हें दादी या चाची लोग के तो अच्छे नहीं खेला तो सब तालियां नहीं। तोरे गांव के लड़का हटियो तनी ताली बजा दो तब ना मन लगते अच्छा से गाँव में ताली बजावो। एक बार ताली बजा के दिखाओ तो सब कितना ताली बजा सकेला उधर से कितना ताली बजेला। इतने खाना ना खा के ना ला चाची खाना खा के ना ला अगर खाना खा के अलग पहले दिखाओ ना ताली सब लोग सहले बाड़ी बरत बा ओहो हो चल कोनो बात नहीं के बरत बा डिस्टर्ब ना ए भोले बाबा जनुआ छोरी गई ससुराल कहता कि गे रनिया अच्छा बता पिछले सावन में हम तोरा संगे गेल रहियो बोल बम और इस सावन में न जबू तो भोले बाबा नाराज हो जाइतो। लइकवा कहता कैसे कहो दिल देख के छपरी हमके मरी जा बनाला ए बाबा पहिले हसल कई फिर बाते कदा
के जनुआ अब तो सावन खत्म होके हो आ तू हमरा छोड़ के चल जाई भी लास्ट सोमवारी चला हो लास्ट सोमवारी एकरा बाद सावन में खत्म हो जाई तो ओकरा बाद रक्षाबंधन नहीं तब ओकरा बाद घर में चूल्हा चौकी करी घर में चूल्हा चौकी करी ओकरा बाद कोनो उपाय नहीं थे लेकिन बात होता सिही बाह से भे लौना पिया भी पतिया के हालते ना सिही बार फूल तुन से कला पिया भी पतिया के कुताल दाना भोले बाबा के वीडियो शिवा भाई एगो करत सब दोनों के समझने के एगो करत ऐसे ऐसे एगो ही कैसे करता ऐसे बतावा ई कोई डांस हो भैया डांस तो हम कर सकेनी डांस तो कर सकेनी लेकिन क्या करबो हमर गोर में जखम बा कैमरामैन फोकस कीजिएगा ए भोले बाबा रनिया छोड़ गईले ससुराल